जदि आपण माने एई वर्ड्स जानि नांती तेबे आपण माने इंग्लिश रे प्रश्न पचारि परिबे नै। आपण माने ठीक सुनिले। हाय फ्रेंड्स, मुकेरी आपण मानक स्वागत करूछि ऑफ फॉर ओडिया यूट्यूब चैनल सिकंतु इंग्लिश ओडिया रे। फ्रेंड्स, मु आज आपण मानक पई WH वर्ड्स गुडी को नै आछि। एई वर्ड्स गुडी को स्पोकन इंग्लिश सिखिबा पई अत्यंत आवश्यक अटे। जदि आपण माने एई वर्ड्स गुडी को जानि नांती तेबे एई वीडियोटी शेष पर्यंत देखंतु। आपण माने डेफिनेटली एई वर्ड्स गुडी को सिखिबे। एथि पई वीडियोटी शेष पर्यंत देखंतु। तेबे आसंतो देरी न करी वीडियोटी स्टार्ट करिबा। व्हाट माने कोन, व्हाई माने काईकी, हाउ माने किपरि, हु माने किए किंबा जिए, व्हेन माने केबे किंबा जेबे, व्हिच माने केउटा किंबा जेउटा, उज माने काहारो किंबा जाहारो, माने काहाकू किंबा जाहाकू, वेर माने केउटारे किंबा कुआडे, हाउ मेनी माने केतोटी, हाउ मच माने केते, हाउ होल्ड माने केते पुरुणा, अंटिल व्हेन माने केबे पर्यंत, सिंस व्हेन माने केबे टारू, हाउ फार माने केते दूर, हाउ गुड माने केते बल्ल, हाउ लॉन्ग माने केते समय, हाउ सुन माने केते शीघ्र, व्हाट एल्स माने आउ कौन, व्हाट एवर माने जहा हेउ, व्हिच एवर माने जहा भी, हु एवर माने जिए भी, हाउ हेवर माने तथापि, वेर एवर माने जेउटारे भी, हुम एवर माने जाहाकू भी, हुज एवर माने जाहारो भी, फॉर हाउ लॉन्ग माने केते समय पर्यंत, विथ माने काहा सहित, फॉर माने काहा पाई, अबाउट माने काहा विषय रे, टुवर्ड्स माने काहा आड़कू, फ्रॉम व्हेन माने केवे टारू, बाय माने काहा द्वारा, फ्रॉम वेर माने केउटारू, फॉर व्हाट माने कोन पाई, हाउ ब्यूटीफुल माने केते सुंदर, एट व्हाट टाइम माने केते बेले, एट व्हाट प्लेस माने केउ स्थान रे। थैंक यू सो मच वीडियोटी शेष पर्यंत देखि थिबारु।